हिकु दफ़े जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं पुछियो हुयईं, तूं मूं लाइ नज़म लिखी त नज़म में छा लिखंदे? आऊं अञा पई सोचां, ख़ुशबूअ जो वजूद नाहे, पाणीअ जो रंग बि हिकिड़ो आहे, गुल टिड़ी मुरझाइजी वेंदा आहिनि, चंड बि उभरी लही वेंदो आहे। आख़िर कहिड़े नाव सां मुखातिब थिबो तूं जंहिंजे मिलण जी आस में 31 वरह जाॻीअ। तूं जंहिं लाइ मूं इबादत खे मुहबत खे इबादत बणायो। तूं जंहिं लाइ मूं कलम में कॾहिं ॻोढ़ात कॾहिं रत विझी गीत लिखिया। तो लाइ हिकु नज़म लिखां नथी लिखी सघां, पर हा तो हिकु लाइ केतिरा ई नज़म लिखी सघां थी। तुंहिंजे अखियुनि ते किताब लिखी सघां थी। तुंहिंजे टहकनि ते अफ़साना लिखी सघां थी। तुंहिंजे हर अंदाज़ ते हिकु नओं बैत लिखी सघां थी। तो लाइ हिकु नज़म लिखां, ईअं नथो थी सघे। तूं जंहिं लाइ मूं हर ख्वाब में ख़ुदकशी कई, हर जाग में जनम वरितो। तूं पुछी तो नज़म में छा लिखंदुसि, त पोइ ॿुध, तोखे नज़म जहिड़ी ज़िंदगी लिखी थी ॾियां, तोखे नज़म जहिड़ी ज़िंदगी लिखी थी ॾियां।